त के खाता हटावा अपन कराई हटावा ना तुम बिग देव कर उठा के मैं त मुर्गे मछरी खाए मेनू त आज ले ईटा के घर ना बनैलू जाना तरी जाना आकि ना करम त फलाना बो कहिए ना पहिन अरे हम जेवन क के बिग देम ना तेवन तोहनी का ना करबू स आदमी पतो उतार देल बा एक के चलते नहीं खे करत कि गांव नगर देखी त का कही लेकिन जब अपना पे उतर देम तुम कुल क के फेंक देम ओतना हमर टेंशन नहीं खे भगवान हमरा के जांगर दे कि हम अपन जांगर चलाई या करी या खाई हम केहू के भरोसा बानी जेकरी घरे मुर्गा मछरी नहीं खे आवत उ आदमी छछनता आकि का करी मुर्गा खातिर त जीभिए पर से पनिए टूप देने चू जाता टे हमार हां कि हमारा घरे के लिया त हम बनैती खैती आ हमारा घरे आवत त अर्रे खाते से पर्रे पादा तरिस हैं बताओ केहू के मुर्गा मछली नहीं खे मिलत हमारा घरे आवत त रोज रोज खा के मठुरा गल बेर से तबरा कहत तरिस कि जा अपन बनावे खाया कर आए चाची जी का ना खाता पहले बानी जी आही रे मैया रौरा मसाला पीसतनी पसर के बेंगमन लेखा का करी बेंगमा नियर पसर के करतन त आखिर हम ही न करतनी कि केहू आवत जी करे दूधू को पत्तो बाइसन का करतई जे ये तो खराब है सांस फूलता एक कनी अब सांस फूलता जेकरा मुर्गा में तो तू ही छछन तो खाबू के हमारा के मिली त खैती छछन करू ना हमारे घरे मिलत नहीं खी छछन तो नहीं कि आवेला महीना ठीक बा ना छछन तो खाबू लेकिन कहबू अगर छछन तो खाबू त हमार बात सुन कनिया रोज रोज मुर्गा मछली हमार खाए के आदत बा त बताव हम ना खाइन त कैसे चलम खिसने छोड़ देलिए स रोज रोज के तहार डरामा बा तारा के आदमी बना बना दे अरे हर जाइए पापा के में हरिया लिया के दे तनी त बना त तहनियो के त डाल तरू स डाल तरिस न हां आज तूर देलिए स ताने कि जाय अपन कर देखस हम कॉल तनी केंगने रोज किरवाइनो ठीक ना लागेला ए हमारा ठीक लागेला हो हमारा ठीक लागेला तबे ना देहिया बा पलावान लेखा तुगो पलावान करवाई अकेले बानी तबे ना देखा हो नहीं त बुड़ दे पातना रगड़ के पीसे का बाले के देखी धूर क देतानी एक के बार में देखी और काम आदमी रगड़ के क लेता आ होय रगड़ के काम में ना होखी काहे न होई होय न काहे न होई ओ रगड़ की बेरी त नहीं के केहू कह कौन चीजी ओ कमा की बेरी त नहीं के कहत और कुछ रगड़ के आदमी रगड़ लेता टे मरद के गोड़ में गोड़ चढ़ा के रगड़ लेता रिस आ है दुगो मसाला रगड़ के माने कनी ना हां लेकिन कहबे करम त काहे त कहबो हम जीव जरूरत हम कहे नहीं कनिया सुतल भाई जा भाता लगे बात का करिए स अल्लाह लइको लोग छोड़ देले बा यही तरे लइका कम से कम लइकवन के लइका बात उहे देखल तबे से ओही में रही गई का करम आवत आई जा ना नया त चिखा देताई जा कानी कवन जड़िया बूटी अब ओही में भरम जा ए बचिया हमनियो के अपने अपने बुढ़ावन के चिखैबे कनी जा लेकिन हमनी के बुढ़ा अपनी महतारी के काला में रह गई न स अरे पहिले के जुगवा में आज के जुगवा में अंतर बा ये चाची जी अंतर बा कनिया तू ही देख कौन किलो ले आइल बनी 2 किलो लियल बनी 2 किलो जानलू 1 किलो तो भूज के खाए में 1 किलो रसा वाला खाई लेकिन कुछ कहि रहू ना लीवर बड़ा मजबूत हो गइल बा भगवान हमरा औरी मजबूत कर से कनिया बाकी 2 किलो पीस दी गोतिया नियम बनी तो से का करब बाप हो बाप अरे मैं चोदा पाता ना डालाई तब ठीक बा तनी पिसा जाला टेस्टी हो जाला जानलू कनिया बतिया में त पेड़ बा तेजपात के तू खेलवाड़ी हो का हो ऐसे सफेदा का पता है चोदा पात कहता रे चोदा पात के टेस्ट अलग रहला ओकर टेस्ट अलग रहला जा दिलवा के नहीं के कहयावत मत कहीं छोदी ना बिना कहले बुढ़ा गइनी ना दुकानी पर जानी तक मांगम कहम बाबू तनी चोदा पात दे दिए 10 रुपया भाई ये पैकेट देबे लन स जानलू काहे ना समझ जा का मांगतानी हां बाबूजी कहां बानी बाबूजी के बोला ले अंगना में बना के दोनों बाबूजी मुंह तो पिया तना पतो हिन के लिपस्टिक देख के लो भाई रहना हमारा के ना कुछ समझे ना ओइसन कुल गाड़ी दियल जाला मरद के जाय दी ऐसन कुल गाड़ी ना दियल जाला काहे हो जीवा जरी त तू ना करब हो गरिया निकलबे ना करी तने पीस द तहरा के दे दे 2 पीस आ रहे दी 2 पीस खा ले चाची जी ना पीसम हमरा पतो या गाड़ी देवे लगी हम जा
पीसत हाँ, इहो तो गाड़ी देवे बतिया लगे जा बाटे। कहन जाना कि आइल बारू हमर सास के बिगाड़े घर फोड़तारू दी कवन ची दे अरे दे पीस दी ना रहता छोड़ दो छोड़े दूगो गाड़ी ये सुन ले हटी ना ज्यादा काहे खाती के गाड़ी हटी सुनाबो हटी राधा कन्या अब चली और काम आसान कर देता नहीं एगो मलाई आज पीस के दे दे बुकाल देना तो हमारे ना पीसे के हाँ, वो बा बात ठीक कह है, देले बाड़ी कहता सब सब क्लियर कर लेली है सही बारा हाँ, हाँ, कि कि जब ना जब मुर्गा मुर्गा ना- मछली ले आइबू हाँ। तब अपन देखबू तब हटी तनी मनी पीस देता नहीं हटी तो छोड़ा लरिया तर उतर ले लिए दू पीस बैठा आई रे मैया बाक बूढ़ी हम खाए खाती नहीं खिलरिया तना कहतनी हम देखतनी के अब थाक गइल बनी काखतनी हटी अरे का खतन का ठीक कोई नहीं है आज ठीक कोई नहीं करा दे तो कैसे छुट्टी हो दादा रोज रोज के नु आदमी के लाके तक पागल बना के रखली बड़ी पागल बना के रखली बड़ी जबे मन तबे कहते तारी एक कनिया हई बनावा सा एक कनिया हई बनावा जा त आदमी बना देत रहे ना लाज शरम लागत रहे हैं ना लाज शरम लागत रहे आज तो सब छोड़ देले बानी बुढ़न ठुकाई ना अपन मन के जवन मन बाटे तोन करा धर देखते बानी के कितना दिन बाप रे बाप रोज रोज मुर्गा एक कने मुर्गा बना दे जा मछली बना दे जा अंडे ह कुछ हमनी के बना देत रह जा पिस्सा आज बूढ़ी मसाला पीसत मर जेबू तू देखत रही ह जौन कहत रहनु कि ना हमार मसाला ना पीसल जाला हमारा होई ना कइल जाला मोटाइल बड़ी भॉइस में हन का जानी कैसे त काम धंधा इनकरा से होवा जी का जानी कैसे कली हन देखते बानी हम वहीं कर चाला रहन देखते बानी खचड़ी नहीं ना का हो बना ले लस हां को कहीं बनावत है का का कर पिसलो जा मसाला वसाला का ना कोलो कुछ आज हाथ नहीं लगैले हैं? आज हाथ नहीं लगैले एगो काम कुछ कोई तो गोइठा ले वसन लकड़ी ले वसन आ तनी देखी ना भूंज पीसल दसन नहीं के तो मसाला वसई बैठ के चेतार नहीं है ऐसे रगड़ताड़ी वसई रगड़ी हां हो देखत रह ई कौन बात हटे 30 दिन मुर्गा मछली बुझा तक यो तरी सर जाए आके के सामने हैं? लौकता कि हम खा के मोटा गेल बड़ी खा के मोटा गेल बड़ी पिलेना नहीं तबो खइला से दादा बाजे नहीं कि जा जबे मन तबे अथु कर देता रे आ जबे मन तबे मनाव जबे मन तबे हई कर हाउ कर तो ने का बनैले हो जा बना बनल बा कि बनावे के बा ना हम सब्जी चावल बना देले बनी गैस पे हां ठीक बा गैस लुकवा के खोल ठीक बा का ठीक बुझी बा। जी अब का करतिया हो के दादी और दादी पगला गोल बिया ओकर माथा नु हेंग क गोल बा बुझले 2 किलो कहिए 3 किलो कहिए 5 किलो लिया मार बनावतिया खातिया देख ले मांस खाती है मांस मेरे छोड़ ले बाबू सफत एगो काम मत करे कोई दुकान पर लेके जीरा मर तेल कुछ मत नहीं है जाके हम नहीं की करता हूं करता या के पतर की चटी बगल ये में की की करे मसाला पिसता दिया के करे कहती है वो खेतन मुके हां हैं? उए हवाई में घर हमने क्या करवावत है करवावा ताड़ी ई कतना गलती बा बोला अपन लोग कही नु कही कि ना बताओ काहे ना सब कोई कही ना है ई कहां का था जब हमने के छोला बे दाख में घचवना का पर गए बेटा के पता ये काहे छोड़ा ले बैसन त चाटे खाती मिली कैसे जानी के चाटे खाती माई तोर माई अरे भी और का बोला ना देखल तो उन्हें देख लही उनके ले कह उहे फरियई हन हम त जाइम तो उलाट पर दे में के हाली बुझाइल जदी जी बुझी जी छोदी अजी बुझी जी आराउ दादी का करतई जी घर ही भी है तो जाके कहू के ले उहे फरियई लेकिन हन वो माई के लगा के औरी ना लौकेला ना बुझाला लौके के तो सब लौकेला देखियो ना आदमी तब नु हम त जाइम तो के उलाट पर दे में सब कोई देखेला सब कोई करेला धरेला पर नु बुझाला ना नु कि जाके डाटिया बोली फलाने में बोलियन बूढ़ी फटाक से गोइठा लकड़ी धइल बा जरा देतिया ध के चूल्हा फोड़ देम लाता वाले मार के बनावला निकल जाई हमरा के जानत नहीं की कब मार दी बुची तो कैसे बनी गैस पर बनी लुकवा देखी सब्जी चावल बना देले बन जाके निमन से खा लिया खा के चुपचाप चल जाई पड़े आ देखा तनी बूढ़ी के कहमत के गैस घर में रखल में लुकवा के ठीक रख बा हम दे जातनी कौने में अपन पकवाला घरवा में जाई ठीक बा जातनी चल जाई सलाद काट ले सलाद काट ले सुकुर ले बूढ़ी नहीं ना रोज बताई मुर्गा मछली सब कोई खा देता तबियत नु खराब हो जाता जी आई पतर की आइल बिए नो एकर कबार देम काना भाई जानत नहीं के चलत कानवा ये घर कबार पर के नो फेंक दे कानवा कबार के फेंक दे जब होने सब चलत आली चिचियात मुर्गा मछली खाए खाती तब बुझाई इनकर रुक जाइए ऐसे ना मानी एकर ई बहुत चढ़ाक बनती है यही तरे पहले लिया जा माई के हे टोला घुमावे अपने नहीं एकर के तर जादी मत बोला का बोला मैं आगे के सामने जब अपने घर के का तू ये दैया खाट बता दूसरा को का रहुआ बोले जाम जी बुढ़िया बोला के करवाओ त डराओ त खियाओ तड़ी त ऐसे करके उनका आदत कैसे छूटे आदमी छोड़ दिया नु मार के एक चूल्हा फोड़ दिया तब देखन कि कहां बूढ़ी खाना बनावली या का करेली दूसरा घर से मांग के खइहन ओ कनियो के दूध रहिए तनु तब इनकरा बुझाई बुढ़ा ना ठोके
जांगर लगा लगा के रोज पीसता करता आई ए बुढ़िया के बलाइयो नहीं के खत्म होकत जब देख तब मुर्गा मछली लेके आवतिया जब देख तब एकर मनो नहीं के भरत है भगवान खाता खात एगो आदमी के होखेला कि एक दू हाली खा लेवलन त मन हट जाला मुर्गा मछली से आई गोइठा नहीं के एक त सुखत जौन कुछ ले आवत ई बूढ़ी तो आगे जोड़ देता एक खाची गोइठा लागता अरे तनी मारो भात चोखा खाई जाला कबो चौकुआ सब्जी खाई जाला कबो दाल भात खाई जाला तो बूढ़ी के इतना दिमाग बाटे आय सीख गोल बड़ी खाली एगो मुर्गा ले आवे तनी पथती गोबरा तब न जनती मिल जाता हूँ करके सुखल सुखल गोइठा ये सनु अगर आई रह तड़ी के चलो क के धइले बड़ी सनु दे तड़ी सनु आय चलो ये बार त मैं गोबर पात के खत्म कर देनी घामो भगवान नहीं खनु गतनु के सुखाव गोइठा जौनो दू चार गो सुखा तनु तो मुर्गा बना के खत्म हो जाता घर में। अरे मम्मी करे ओ आज फिर लेके आई बे मुर्गा आहा बनवावा तड़ी फिर हां आई हो दादा अरे हमरा लागत कि ओने तैयार के मसाला पीसा तड़ी के रे खेदन में चाची और के वो तो घटिया के और सिराला करवावे खातिर और सिराला कि चाटे के सिराला ना उ चाटे खातिर करेली हां तो उहे न कहता नी ओकर सिराला करवावे खातिर चाटे के मिल जाई मतलब दाल भात खाए के मन करता रोज मुर्गा मछली बनावत आई का करी हमू तो परेशाने हो गइल बानी चले बेरा अलगे बनाई तब बुढ़ को कनी के बुझाए चाची बनाइले ना सब्जी हां तो काहे खातिर पतोया हमरा के दाल भात अलगे बनावत है तब न बुढ़ को कनी के बुझाई खाए दे मुर्गा बना के खा तड़ी नु भगवान करस कुनका बैसिर बिक देवे एकदम से बैसिर से ऊ परेशान हो जसनु कि बुढ़िया खाइले छोड़ दे मुर्गा मछरी अतरियो नहीं के सरत हो ना सरी भगवान नु अते और गोइठा सुखवा देते इसको बना करी रे का करी ना सुखोइब त कहां से खइबे मड़वा भातवा के मुहाल हो जाई केला ओना लावे वाला अरे दाल भात बनाई है देखिए ऊ का करती है कुछ ले इतना तो बनाई है सबके टोला महला में ममता बता लेकिन ऊपर को कनी के ममता नहीं खे आवत का करतो है गोइठा पात के का करी बनावे खातिर नहीं पता का करी हवा पी के रहम आय गैस को तनी गोइठा त पाथा तनी एक दी चला दालो भात सब्जी कबो बन जाई लेकिन ऊ जब गोइठा सुखाता तब ले जाके मुर्गा अपना एथु में झोक लेतै मन त करत झोक दी वही में गोइठा बोझ दी आड़ा जननी हैं एकदम हम परेशान हो गइल बानी हे भगवान परेशान आदमी बावन बताओ तो पतरा की पतरा की बोली रौरा कहने की बोला जी खाली हमारा पे छोड़ा था हम कितना लड़े चाची का दाल भात चोखा बनी तो बनी ना तो देख ली आई होता जान जो हमार बीपी लो हो गई अरे बुड़को कनी के हमरा बोला तो बोला फरियावा कर ले काहे आवतिया हम जाइम तो खींच दे उहे खींच दे जननी तू हमारा पकड़म खबो गरम ना करम जना में से भइल बानी नु बाक उहे होत बात कद बस ठीक हो जियो अभी जाना त नहीं के मारे के हो गइल बा का नहीं हो जी तार मातारी त काहे नहीं के समझाओ जी हैं हम समझाइम ना नु हम कबार पूरा चूल्हा में मछली कबार दे चल को अभी चूल्हा फोरी चल त चल के फोरी आई चल चल काला फरियावा हां या ऊ रुक जा पता नहीं पहले तनी धनिया काट के ऊपर से डाल ली आ पहले भूज के निकाल के खा ली और बाद से पानी डाल के अपन धोलेम की अपन कबले खात रहम कोनो दिक्कत नहीं खे कहां से कि हमार मुर्गा जितना भूज के खाए में मजा आला होता ना रसा वाला ना ये दादा का तनी आदमी भाता बा रोटिया के चलते तू कले बेला ना तो कोनो दिक्कत नहीं खे रुक जा पहले धनिया काट के डाल दी तब खाई या कि पहले खा ली तब काटी हमारा तो मतिए काम नहीं के करत काट ली खाली छिड़के के रही में कुछ धनिया टमाटर आदमी कहेला कि मुर्गा में ना डालाला काहे ना डालाला डाल के कर मजा अलग देखो एगो बात कहतनी भल से पतो ही बाड़ी से तका भल से पतो इनके हाथे बनावे नी खानी तका हो ना मन के तू रहल लेकिन ठीक है कल बाड़ी से एक तरह से छोड़ देले बाड़ी से त तनी करही के ना पड़त ताटे के में लेके खाई रे केहू हमरा के रोकी टोकी केने मानी जी केहू का में तू नहीं खिले ले अच्छा ये एगो बात बताई माने नीमन काम करतनी रोज रोज के मुर्गा खातनी अब हम नीमन करतनी कि खराब करतनी अरे तोरिया सर जाई हो ता जोन बाटे नु टंकिया सर जाई
तोहरे खातिर गोइठा में नहीं की पाथत। अरे तोरे हमरा के मुंह में मत बोला भाई, भूल जाए के रोवा हमार सास हनी बुझा गइल। जांगर लगा के तारी भतार के एक कमी नहीं के की गोइठा खातनी। पाथत आदमी ठीक ना हैं। अब तर हो जाता जाना देवे तारी भतार के कमी नहीं की खाता नहीं अभी भइल बाजी कच्चे का खाई हो को चाहे मत हो हम का चाहे खाई काचे ए पका ले खाई। मैया कहां बारे है कच्चे खाई जे बार मोल हाँ। कर जाई जी। अब पड़ जाए तो पड़ जाए तारा काम दवाई कहत नहीं का के आवा एक कनिया हमरा के दवाई कराबो दी आई दी तई दी हटा छोड़ा है देबे लेबे के बात नहीं की ले एक बार है ले ले जाई छोटे में लड़की खा ले ले ली केवल लेबे के हां उए ये ले ली हमार मर्जी ए तू कइले बानी बना बना के हटाई तो दाल भात सब्जी बनी भुजिया कौन बाद में बना के खात रहे जा जाके गैस पे बनावा तू बना खा ले लू चूल्हा पर खाना आवत हमर मरल नु तो चूल्हा में धक फोड़ देता कि ना खइयो मुर्गा बनाइयो मछरी देर उतर आइल बाड़ू तू देर उतर आइल बाड़ू हम बनल बनी अपनी हाथे ठीक ना ऐसे तो बइले नहीं होकल जतनी पहलवान बन जा देना हम चबिया बोले तनी। नियर भइल जाता नहीं क्वेश्चन भइल जाता नहीं तू का माने कम बाड़ू लइके कम हमर बाड़ू। खइले खइले बिना टिटिरी नियन भइ रहते कते हमरा करवाइन सरवाइन खाए के मन नहीं के करत अहे दादा ला तक मिलले नहीं खे ललचा तर तक का तू चलाव तरी चलावला से मिले वाला नहीं खे के खाता हटावा अपन कराई हटावा ना तुम बिग देव करैया उठा के मैं तो खा मुर्गे मछली खाए में तो आज ले ईटा के घर ना बनैलू आव तो तार मांगे फरत नहीं आवा हो काहे? मन तो कहता कि छिपा चला दी के तार मांगे फाट जा ए महाराज हम का कोई नहीं है तेरा घरवा का मना रहेला आवेलू चाटे खातिर औरत से नहीं के प्रेम तोरा सासु ले मेरा प्रेम नहीं खे ई कौन ठीक प्रेम? कहत रहू ई कौन प्रेम हो? मसाला पीसा के घरे ठीक कर ले रहू ई बात हां कने के सब दुख ला हां अरे का करतन जी के मुबा बाबा डाल दे अभी डाल दे अब गरम में हां बना तनी हां रुका कनिया बैठा खा के कटोरी धोके देता नहीं मेरे को हमरो के धोके देता नहीं एगो बात कही मुंह उठा के चली ओली सुंगत रहले हां केने बरत मुर्गा चुप ना रही ऐसे तो ससुया ठीक करे ऐसे तो हड़ी पर मांस नहीं करत हो हम तो व्यवहार बनल बन के हमरा लोग पूछा था तोरा के पूछा जैसा ने बाड़ू वैसा ने के व्यवहार बनोइल बा जैसा ने बाड़ू वैसा ने खोजले बाड़ू हो वैसा ने खोजले बाड़ू कुछ कह देते दोसरों के नानू कहब हमारे घर में आके सीना जोरी हमरो के दी ना गरम बाल खाई हमरा कटोरी में दी मई से अजी गरम खाए तोरा बस में ना खाई त काहे छुआ त नहीं जा काहे ना खाइब जा का रे जा घर में बनल बा जागा तो तोहरे के छपटाई नहीं धइले बारे का करे तनी निमन कर तू त बोला मत भातार से कान भर ले रहलुआ का बता कान भरले बनी रावो जैसन भाई जैसन कोई का कोई ना भातार से कान भर तरु के बुढ़िया ऐसे ऐसे करतिया नहीं जी रवा आइली सुंगा पिए खातिर ना घर से मन नाता से सब टूट गल देखा तेरा पतो राखी के सोचा कैसे बोला ताई जा देखा तनी ना माने बोले का लूर लूर लक्षण बाटे नो सरवा का कोई बोल दी तू लोग से बरलू बानी हो माई बाप तो न सहूर देले बा चलानिया गिरी सहूर देले बा माई बाप ए जैसे जा अगर ना नहीं रौरे पहले बता वाला त कामे करतनी रौरे सौरा वाला काम करतनी का कर दे हमरा नहीं के बुझात मार के मुआ दे खाजी ममरा के ए बरा चूल्हा फूट जाई तू चुपचाप रह काल से बना के खातड़ी देखो तनी कौन चीज पर हमरा गति गति हने के बा दे बनाई ना त बुढ़ा तू तो अपन बुढ़ापा बढ़िया से गुजारत हो हां गति हमनी के बा देख के बिस्मार अब हो पलाटी साहब देखा में से कौन पिछले बुला धर ये आवत वो खाली एथी करे मारी जाना तो कि ना हमरा के अभी मारम न है हाय जरता पाल्टा से तार लक्षण उतार दे बभी तोरा हम बता अरे नतिया ते हमर भता जा नीचे धोली हला जा जा तोर मोह बाकी ना रे चल अब बैठ के मत खड़ा कमरा भता हटिए जाई लुगा खोल के मारो मार धरे काय मरले रे काहे तू कहले रे तू बता और ये तू कल बड़ू हो मार दे के हुनिया ले कदम से अभी हम हाथ मुर्गा का चलते हाथ ना हमरा के सुरे ना जिसर लूर लक्षण में बहान दे कोई ना खाई घूरा पर फेंकाई हां ले जाए हां ले जाए तू घूरा पे फेंकाय तो हम आहू जाई मोनी चलो सा कुकुरा नियन खाई पी के गुड़वा पे के बुढ़िया ना छोड़ी गुड़वा पे के ना छोड़ी देखे तो का देखे तो इकर जन चार होने वाली ना घूम खा जन पूरा ठणाई ना इनके तार में रखले बाड़ी बोला के खिवावा तारे सब पा के दाई दुश्मन के बुझे जी ए बुझे जी आई है ने आई जी का भइलो मुर्गा नु रहते जे फेंक
देलन आय फेंक देलन। हां ठीक भाई जन उनका बूढ़ी के लूरा लक्षण बाटे नु तमन ठीक भाई ठीक है कइलन औरु खास औरु जलिया चुस्ता लिया तड़ी नु। रहुए बताई बोला के बैठा के देखा तनी कोई खियावा ताड़ी पियावा ताड़ी तो खिसिया के वहां के लेके फेंक देनी घूरा पे फेंक देनी आ वो पीछे बुढ़ाट हो जाता रेनू के घूरा पे बोतल के खाईबे। हां तो कुकुर से कम काहे है कुकुरे ही है। कुकुर से कम ना है कुकुर नियन उनका चाला रहन बाटे। बताई जी आदत कतनो कुछ हो जाई बाकी ओकर आदत ना सुधरी आदत उनकर धइले ही बाटे तभी धइले ही रही रे देखत रह जब उनकर लूर लक्षण बाटे नु बाप रे बाप एक दिन के ना रोज के कब मुर्गे है कब अंडे है कब मछली है कब कुछ हो लागत कि खाए तली बना के दुनिया कन बोलता यहाँ के एक से घर आदत छोड़ दिया ना ऐसे 2 दिन 3 दिन हो जाए हो आदत छोड़ दे एक दिन भइल त सोचता ये एक दिन कहले बड़ा सन हम ना करियसन आदत छूटी के पानी पच गई बात बराबर हो गई। अब खास मुर्गा एटा चूल्हो फोड़ दी हम कहता नहीं बरा तवार है यही के चलते डकन कर हां ये बात चूल्हा ना नाम ना लिही आज के बाद बनावे की ठीक कहता नहीं रहुआ ठीक आज के बाद कहता नाम ना लिही लाला का मरचा बाप रे बाप। लाला का मरचा ले दी जब बनाना तो सब ढक कर ये बुझुल दी करहिए में वो बनावो आ ये दादा दीदी रहुआ कहता नहीं धो के काका के खा जियन धो काका के खा जियन के चूल्हा ना रही और गैस पर बना ली ओकर मजाल बा ई तो बस हम कहता उस मुआनी दवाई लेके डाल दी और मुआ ही करत हमरा मुस्मोनी के में खर्चा करावे के बा पैसा ना लगी किने में जब के ना मुआ तुमने रटिया देख खेला और तमाशा बाटे पैसा तो हमनियो कमाई बाबू कब तंग नहीं खन पहले अपना होश में तक कब होते तो कुल बिक देला तो का करी रे का करी रखेला ना मेरा खातिर दुगो। अरे तो फिर कहता उसन खाइम ना बना ही खातिर ना हला गुला होता करे जी खाई बुझे निकाल सकते वो करके दे देले वो करे जी पथालिया छोड़ी जाए दो चाची उठावा ए बेरा दाल भात चोखा बनाइयो ए चाची पथली तो खाली ना करे जी ना खाई फिर वही बात हो चाची वो बिना छोड़ी जाते घुरा पर सुना चाचा दाल भात चोखा बनी हां हां वो खाए का मैं बड़ी मन करता है। हां जाओ ले ओकन दे के दाल बैठा हो जाता के सब्जी बना देल बे सब्जी चावल बना दे दाल बैठा का दाल बैठा दे हां दाल बैठा ना खाई परे मन ठीक बाटे बेसन घोल के बाहर मना तोरा माई के देख कितना जीप चलाता तोरा दाल साजी का लिट्टी चोखा रुकी जा तनी बैठा दे हां तो सादा भोजन आदमी खाला नो तो शरीर स्वस्थ रहेला जहां मन पला तहां चल जाला तेल वाला चीज खाला रोज ओकरे रोज खात रहिन जा कहीं बैठल रही तो कहते सर ते मुर्गा खोले भाई ते मछली खोले भाई ना तो सांझी का लिट्टी चोखा बनी या घी खरा दिया जा मुरई ले बताई ना एगो लिट्टी एगो मुरई जय हां नेवा हां तू खा के स्कूले जो टिफिन में वो जे खा लिए स्कूले में खिचड़ी बनल ना नो हां हां तो वो जे खा ली साजी का लिट्टी चोखा बनवाई है हां लेकिन तैयार होके आ कहनी नु कि कोई खबर सुन कोई बा कोई खबर के घर नहीं आ छुट्टी हो जे तो ये खा के लेके 3 बजे कोई खबर तू आजी तो बोल रहा सजा दे हम पर याद है